खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ अभी एक अलग तरह के मामला बेमेतरा जिला ले आवत हे। बेमेतरा ले एक खबर आवत हे कि टिकटॉक म वीडियो बनाना एक युवक ला महंगा पड़ गे हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन कि बेमेतरा जिला ले खबर आवत हे, टिकटॉक म वीडियो बनाना एक युवक ला महंगा पड़ गे हे। सोशल मीडिया म वायरल करत रहिस हे, फूहड़ तरीका से वीडियो बनात रहिस हे, जेला लेके काफी आपत्ति दर्ज कराए गइस हे। अउ एखर बाद एक बड़े कदम जो सामने आए हे, वो ये हे कि रिपोर्ट दर्ज कराए गइस अउ युवक ला जेल जाना पड़ गे। तो बड़े खबर आप मन ला बताथन, बेमेतरा जिला ले आए हे, जिहां एक युवक ला टिकटॉक म वीडियो बनाना महंगा पड़ गे हे। युवक हा गलत तरीका ले युवती मन संग वीडियो बनात रहिस हे। बाद म एखर शिकायत दर्ज करे गइस अउ एखर बाद युवक ला जेल जाना पड़िस। वैसे आमतौर म देखे जाथे कि सोशल मीडिया म ज्यादा फेमस होए के चक्कर म लोगन ए तरह के वीडियो बनाथे अउ भूल जथे कि का एक सीमा होना चाहिए सोशल मीडिया म भी। तो परिजन मन के द्वारा रिपोर्ट दर्ज कराए गइस अउ एखर बाद युवक ला जेल जाना पड़ गे हे। इही बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे बेमेतरा ले हमर डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल। जी टुमेश, ऐसे आमतौर म देखे जाथे कि लोगन टिकटॉक म फेमस होए बर अलग-अलग तरह के वीडियो बनाथे, फेर ये अलग तरह के मामला आघू आए हे। कोन तरह के वीडियो ए जो युवक हे वो बनात रहिस हे कि वोला जेल जाना पड़ गे? देखो प्रकाश, ये जोन पूरा मामला हे बेमेतरा जिला के देवकर चौकी के सल्हेवारा के हे। जी। जहाँ पे आशीष गुप्ता नाम के जेन 20 साल के जेन युवक रहिस हवय, एक नाबालिग के साथ लगातार टिकटॉक वीडियो बनावत रहिस हवय। अब वो जेन टिकटॉक में अपन नाम कमाए के चक्कर में आज, मतलब जेन लगातार हे फूहड़ता भरे वीडियो बनात रहिस हवय। अउ ऐसे एक वीडियो सामने आइस हवय, जेन म नाबालिग जेन युवती हे, ओला शराब पिलावत अउ जेन वीडियो वायरल होइस हवय। अउ जब ये वीडियो ला ओकर परिजन, लड़की के जेन परिजन मन ह देखिस हवय, युवती के परिजन मन ह देखिस हवय, ओकर बाद सीधा देवकर चौकी में जाके ओकर कंप्लेन लिखाइस हवय अउ सीधा तत्काल कार्रवाई करत हुए ओला जेल भेज दे गिस हवय। जी टुमेश, अउ एहू जानकारी मिलत हे कि ये जो युवक हे वो टिकटॉक म बहुत ज्यादा वीडियो बनात रहिस हे, ओला सोशल मीडिया म वायरल घलो करे, अलग-अलग वीडियो म अलग-अलग लड़की मन संग वो नजर आत हे। तो जतका झन कना वो वीडियो बनाए हे, सब्बे के सब्बे लड़की मन नाबालिग हे? बिल्कुल प्रकाश, सबो लड़की के तो वो बात वो नहीं रहिस हवय, नाबालिग नहीं रहिस हवय, कुछ बालिग भी रहिस हवय। लेकिन लगातार टिकटॉक में जेन अपन नाम कमाए के जेन अभी दौर जेन चलत हवय अभी, और प्रदेश के पहली मामला है जेन म फूहड़ता भरे लड़की ला जेन शराब पिलात वाली वीडियो सामने आइस हवय अउ कार्रवाई होइस हवय। जी प्रकाश। जी टुमेश, अउ का सिर्फ युवक के ऊपर कार्रवाई करे गए हे या फिर जो युवती मन ओखर संग नजर आथे, उखरो ऊपर कुछ कहीं कार्रवाई करे गए हे? बिल्कुल प्रकाश, अभी तो युवक के ऊपर ही कार्रवाई होए हे, काबर कि एक नाबालिग लड़की के साथ में जेन ह अइसन वीडियो वायरल करिस हवय, तेकर नाम से ओकर ऊपर कार्रवाई होए हे। अब बाकी जेन लड़की मन भी रहिस हवय, ओकर 25 से 30 वीडियो लगातार जोन हे वीडियो वायरल होए रहिस हवय ओकर, अउ जेन लड़का के जेन मोबाइल हे ओला खंगाले गिस त एक के बाद एक, एक के बाद एक नवा नवा रंग रंग के वीडियो ओकर सामने आइस हवय। जी। जी, फिर ये वीडियो में जो नजर आत हे वो ये है कि युवक के संग युवती मन भी बहुत बढ़ चढ़ के वीडियो बनावत हे अउ पूरा ओखर सपोर्ट मिलत हे। तो परिजन मन सिर्फ वो युवक के खिलाफ दर्ज करा हे या अपन जो संतान हे ओहू मन ला सुधारे बर कुछ कहीं प्रयास करत हे? बिल्कुल, ये तो परिजन मन के समझदारी होथे कि युवती मन ला जेन अतेक, मतलब, जेन छूट दे गे रहिस हवय एकर बर। अब एकर जानकारी जेन परिजन मन ला पहिली नहीं रहिस हवय, लेकिन का हे जेन ये फूहड़ता भरे वीडियो आइस हवय, शराब के जेन वीडियो आइस हे, ओकर नाम से ज्यादा परिजन मन परेशान होइस हवय। अब ओकर शिकायत ओमन ह चौकी म करिस हे। आप ला बता देथंव प्रकाश कि अभी जेन टिकटॉक के जेन दौर हवय, वो लगातार बढ़त जात हे। कहीं ना कहीं ये अपराध के श्रेणी म भी आथे, लेकिन लोगन मन ह जेन एकर नजरिया हे, वो अलग नजरिया से देखथे। जी। जी बिल्कुल टुमेश, अपन सही कहत हव कि लोगन टिकटॉक में वीडियो बनात हुए ये भूल जथे कि का एक सीमा होना चाहिए, का एक मर्यादा होना चाहिए, अउ वो चीज ला अनुसरण ना करत हुए अलग-अलग ढंग ले, फूहड़ तरीका ले, अश्लील तरह के वीडियो हमर सामने आघू आथे। फिलहाल ये पूरा जानकारी बर आप मन के बहुत-बहुत धन्यवाद। त छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।